देवी देवताओं की जय। हमर पावन धाम ग्राम कुकेरा के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी भोजन से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर वज्र देह दानव दलन जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। आके पधारो गजानन जी हमारो हरि। ओ, आके पधारो गजानन जी हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन। गजानन जी हमारो हरि हो। आके पधारो गजानन जी हमारो हरि कीर्तन में। शंकर सुवन भवानी नंदन। शंकर सुवन भवानी नंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। हे जगवंदन, हे जगवंदन। गौरी शंकर को संग लाना। जय हो। ओ गौरी शंकर को संग लाना, हमारो हरि। आके पधारो गजानन जी हमारो हरि कीर्तन में। आके पधारो गजानन जी हमारो हरि कीर्तन में हो। आके पधारो गजानन जी हमारो हरि कीर्तन में। हमारो हरि कीर्तन। बोल गजानन महाराज की जय। हेलो, बाजा मन के कम कर, ज्यादा झनकत। एमन बन गे गौरा, देवी अउ देवता बनाए बर कथा का आयोजन होही दाई ददा। तो चलो, ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी भगवान के नाम हो जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम। ये हाथ ऐसे, एला चपकना नहीं, एला ऐसे बजाना है, अउ ओंठ चटके हे तेला उड़ाना है, तब कथा में आनंद है, जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम। हरे रामा रामा राम। स्वर्ग जाना है का? कइसे? जइसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तइसने स्वर्ग जाए बर कथा के जरूरत पड़थे, दाई ददा। हेलो, एला ट्रिपल करबे, बेस मत कर, है नी? काबर भैंसा गला सही हो जात हे ना। हेलो, हेलो, ट्रिपल आगे नहीं करत। ये है बेस माइक। हेलो, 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 हेलो। चलो जयकारा जोर से हो जाए, सब लोग भजन करना है, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। ओ हरे रामा रामा राम, हरे रामा रामा राम, सिया राम राम। दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। अजी देवालोक में, देवालोक में सुंदर राज करे राजा, राज करे राजा। इंद्रदेव जी, जय हो। इंद्रदेव जी, और सती महारानी, सती महारानी। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी, और सती है महारानी, सती है महारानी। राम नाम गाना, भवसागर तर जाना। राम नाम गाना, भवसागर तर जाना। जिंदगी के नैया पार कर जाना। जिंदगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना, भवसागर तर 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 जाना। दुर्गा मैया की जय। त देवलोक में राज करत हे इंद्र, देवता मन के राजा कोन हे? इंद्र। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ रानी के नाम शची, त शची कोन हे? शंकर भगवान के सारी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दक्ष प्रजापति के ना सात झन बेटी, तीन कोरी, सबले बड़े बेटी सती, ओकर बाद रति काम देवता बर शादी होगे, सती माता शिव जी बर शादी होगे, हे नी? तीसरा नंबर के रानी शची इंद्र देवता बर, 27 झन छोकरी मन चंद्रमा बर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। वो चंदा हुए हे, तेकर बाद 27 झन छोकरी बिहाव होई। इहाँ हमन एके झन के फेयर लवली मरत हन। हमन एक नारी फरमाइश पूरा नइ कर सकन, हे नी? नारी आजकल फरमाइश में जियत हे। ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर, बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर। आजकल हर चीज के फरमाइश हे, तब वो नारी जीवन बिताही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बाँच गे तेला महात्मा मन ला दे दी, अउ बाँच गे तेला कन्या ला पितर देवता ला दे दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पितर देवता, हे नी? ये गणेश के बाद पितर मानबो, त पितर देवता ला अपन कन्या ला दे दिस वो। हमन एक दिन के पितर ला माने नइ सकन। कहों कहों इहाँ तेल फुलसरी बढ़ गे या, का पितर मढ़ई ला चढ़ा देतेन कहत रथे। अरे दई अउ ददा ल नइ मानबे त कोन ल मानबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर ले बड़े देवी नइ हे, अउ पितर ले बड़े कोनो देवता नइ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे सात कन्या के विवाह करिस कोन? दक्ष प्रति, हे नी? दक्ष प्रजापति 60 झन बेटी के विवाह करे, 60 कन्या। आजकल एक झन ले दू झन होथे त आदमी मरे ल जाथे। काय अइसे यार कथे, टूरी तो हे या टूरा होही त कई ठन फटाका, अब बेटी आगे सुरसुरी नइ जलाय जर हम। हाँ, वो हमर गांव डहर भाई, इहाँ जलात होही। हमर गांव मन ला कहत हों जी, तुमन गुर्री गुर्री मत देखा। हे नी? बेटी आथे त बाप ला दानी बना देथे, अब बेटा आथे त बाप ला भिखारी बना देथे, समझ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी बाप ला दानी कइसे बनाथे? कन्यादान महादान, हे नी? कइसनो गरीब घर जनम ले हे बेटी, अउ कन्यादान कर दिस ना, त ओकर ले बड़े अउ दानी नइ हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ करोड़पति हे बेटा, कलेक्टर के नौकरी करत हे, तब ले वो कलेक्टर बर तोर छोकरी मांगे लाग, तोर घर लड़की कब नइ दे, जेला पाबो तेला देबो, मन म हुआ पीही भकाभक दिही तेला, हे नी? त लक्ष्मी ल मांगे लाग, अब बिना मांगे प्राप्त नइ होय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, सबले बड़े बेटी सती शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति काम देवता बर, ओकर बाद शची इंद्र देवता बर, 27 झन छोकरी चंद्रमा बर, अउ बाँच गे तेला महात्मा ल दे दी, अउ बाँच गे तेला पितर देवता ल दे दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे 60 कन्या के विवाह करिस कोन? दक्ष प्रजापति। तब शची माता देवलोक के रानी बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी देवालोक में, देवालोक में सुंदर राज करे राजा, राज करे राजा। इंद्रदेव जी, इंद्रदेव जी, और शची है महारानी, शची है महारानी। लगा ले हरि चरण में ध्यान रे, बात कहना तू मान रे। लगा ले हरि चरण में ध्यान रे। ला बजाओ, अइसे मत करे। कई झन अइसे कर दे, भजस नहीं, अरे तोला मोला का कहना हे, आए था, नइ आए हे, ओकरे बर होत हे वो कथा। सब ला ताली बजाना हे जोरदार, हाथ ऊपर, अउ जे हाथ नइ टांगे तेल भक ले दे ओला। जा सुतबे दुखही, भजन नइ करत ते काबर रबे। जगह खाही त तोर सेती दूसरा बइठही। कइसे? सब ला भजना हे, तहू मन। अभी आना हो, चुपे बइठना हे। हाजिरी देवाय लाग, हे नी? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। तब लगा ले हरि चरण में ध्यान। लगा ले हरि चरण में ध्यान रे, बात कहना तू मान ले। यह जीवन का ही सार, यह जीवन का उद्धार, बंदगी को, बंदगी को तू मान ले। जय भज लेना श्री सीताराम रे, राधे घनश्याम रे। जय भज लेना श्री सीताराम रे, श्री राधे घनश्याम रे। राधे घनश्याम रे। राधे घनश्याम रे। श्री सीताराम रे। श्री सीताराम रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर देवलोक में राज करत इंद्र, देवता मन ल भगवान अमृत पिया डारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अमृत पिया दिस भगवान नारायण, त भजन ल नी करतिन वो, जम्मो देवता भजन ल भुला गे। अब मई लोगन के नाचा देखे में समय ल बिता दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नाचा देखथे तेल मार पड़थे, हाँ? ते नाच करवा ना, तोर गांव मन झगरा नी करही, दूसरा मन झगरा करे। कोन्होच नी मिले, ते अब पी खा के आथे, अपन घर वाली ठेंगथे, फेर झगरा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, धर्म काम करो, तब ये दुनिया में सार्थक हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देवता मन अपन करम ल बिगाड़ डारिन। अमृत भगवान पिया हे, अमृत तो पिया दिस, लेकिन भजन ल भुला गे अउ नाचा देखे लगे देवलोक। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, कामदेव त जोकर, रति हे नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर अउ ढोलक तबला वाला हा हा हू हू। ये दे, ये हा हा हू हू हे, ढोलक तबला वाला। त गा, पूरा नाचा पार्टी बन गे अउ जम्मो देवता भगवान के भजन ल भुला गे। अउ नाचा देखे में समय बिता दिन गा। तब नाचे मन मोरा मगन तिगदा दी। नाचे मन मोरा मगन तिगदा दी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन तिगदा दी। नाचे मन मोरा मगन तिगदा दी। नागिनी ना नागिनी नृत्य चलत हे, नाचत रहे, मोंजरा देन लगे देवता मन। अब मोंजरा दिस त एक झन डांसर कथे, "पीछा मोंजरा पाबे दुखही, हमू नी पाबो?" कहिके वो गप गप ले तोपे हे अइसे। वो शुरू करिस दादा, हे नी, चुंदरी ल अइसे, तहू अइसे रह ना, दोकहा हवा मुड़ाथे, हे नी, अइसे गप गप ले अउ तोपे हे अउ नाचत हे वो। तब घूंघट के पट खोल रे, घूंघट के पट खोल रे, तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तोपत हे, फेर उघारत हे। ओला मोंजरा देन लगे, ये नाचा मन जतका देखत रहिन देवता मन, ते मन नाच देखे में समय बिता दिन। अब एक राक्षस रहय ते तपस्या करत हे। कोन? अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या में लीन हो, तपस्या में लीन हो गे। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा। गाव ना वो, कई झन के ये चलथे त ये नी चले। ये चल, एला चुटे रहिबे त कइसे बने? यहू ल उलाव, यहू ल बजाव, सब ल गाना हे। डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा पिया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी करे लग गे। ब्रह्मा प्रकट होके, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। बोल, वरदान में का चाहिए? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर हाथ जोड़ के खड़े होगे, महाराज, मोर तपस्या से प्रसन्न हस गा? कथे, हव बेटा, मांग वरदान। त मोला एके ठन वरदान दे। कइसे? मैं मरों झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं मरों झन, अइसने वरदान दे। ब्रह्मा हंसे लग गे, रे, ये लोक के नाम मृत्यु लोक रे, अउ जे जनम लेथे ते मरथे। त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं का? कथे, तोर दादी बाबा मर गे, ते काला बांच? तोर ददा मर गे, तोर बाबा मर गे, त ते बांचबे रे? ये दुनिया के नाम मृत्यु लोक, अब इहां जे जनम लेथे ते मरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं का? कथे, हव, बड़े बड़े नी बांचिस, ते का बांचबे? त एक वरदान दे मोला महाराज, मोला मरना हे ना? कथे, हव। त एक वरदान दे। कइसे? शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। शंकर जी के बेटा होय ना, तेकरे हाथ में मरों ददा, दूसरा के हाथ में झन मरों। ब्रह्मा कथे, ओ मत तू जा, तथास्तु, मेरा आशीर्वाद, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा अंतर ध्यान होगे अउ तारकासुर मने मन में हंसे लग गे। काबर? वो तो तर्क लगा के वरदान मांगे। इधर घुचो कहा, हाँ, इधर डट जाओ, एक एक झन अउ हे एमे। ये आघू डहर आ जाओ, कथन दाई हो, छोटे जगह हे। हाँ, अउ चप्पल पाछू में रखो, हमन चप्पल बेचे ला आए हन कहे से। हाँ, इधर आ जाओ ना, डट जाओ सामने। कांचा हे? हाँ, कांचा हे कथे जी। अब पानी गिर दिस, भगवान के दया हो, छोड़ दे। ज्ञान के देवैया तोरे जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना। दान के देवैया तोरे जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। दान के देवैया भैया जय होवे ना। ओ, जय होवे भैया तोरे जय होवे ना। दान के देवैया तोरे जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना। दान के देवैया तोरे जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे हे। तारकासुर जानत हे, शंकर जी के पत्नी सती जल के राख होगे, शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त मई लोगन नी आय, मई लोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मैं मरों नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, मईच लोगन नहीं है त कहाँ के नारी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लइका नी आय, शिव जी के पुत्र नी आय, मतलब मरों नहीं मैं। देवता मन ल मैं मारहूं कहिके डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस ओ। अजी देवालोक में, देवालोक में आक्रमण किए भैया। आक्रमण किए भैया। देवता मन ला, देवता मन ला मारना लागे संतो। मारना लागे संतो। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन नाचत देखत गजब पिटाई पिटिस ओ मन ला। कोन यार अलकरहा मारथे? हाँ, अउ नाचत देखबे, अउ नाचत देखथे तेला मार परथे। जम्मो देवता ल इंद्रासन ले खेद दिस। हेलो, ओकरे सेती केहेंव पंखा ल एती मत राखो के। वो सरी माइक में आथे अउ सरसरात। है नी? ये भगवान लगे हे ते करे से कोंटा म राख दे, वो दे कर। है नी? अभी थोथना ल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल। गाव ना वो। आधा तेकर सेती बिगड़त हे, नी गात हो तेकर सेती। अब सबो झन भजबो त तो। हाँ, श्रोता वक्ता दोनों मिलबे तब कथा म आनंद आथे। हमीच मन भगवान ला पा जातेन त गांव गांव काबर किंजरतेन? अउ तुमन हो त हमर पावर हे नी, तुमन आए हो त कथा चलत हे। एको झन नी रहते त कइसे पंडाल में झूलतेन हमन? अब तुमन हो त हमर पावर हे दाई ददा हो। सब ला भजना हे, ददा मन झलो, ए मन हिचकही नी। हमीच मन भजबो, वहू मन तो आए हे कहे। सब ला भजना हे, जोरदार ताली बजा। राधे का नाम अनमोल वो, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। हे बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल राधे राधे। श्री राधे। जय हो। श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजब पिटाई पीटिस देवता मन लगा तारकासुर। सब देवता ल खेद दिस इंद्रासन के गद्दी में। कोन बइठ गे? तारकासुर। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे?" हाँ, अउ नाचा देखबे, अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। एकर नाव तारकासुर हे भइया, तेकर मरना काकर हाथ में हे? कथे, "ब्रह्मा वरदान दे हे जी, चलो ब्रह्मा करा की।" जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंच गे, ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे न तेला ब्रह्मा बनाए। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दई के पेट में आही कहीं। दई के पेट में आथे का? धुन कुकेरा म ददा के पेट में आए। ओकर बबा नइ बांचे, मरिच जही, मैं बता दे। सृजन के काम ब्रह्मा के। हव। अउ हमन ले जादा दूसरा जीव बना जी भगवान ह। मइनसे मन के जादा से जादा 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल, कहाँ उहाँ लगे। 10 महीना में एक ठन, जादा जानत बोनस में दू ठन। जांवर जी हे, कइसे एक्के दिखथे आ, कथे जांवर जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान, हे नी? जादा जादा मइनसे मन के 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन। भोरहा मत रख, वहू 6 महीना। कुकरी के 40 ठन अंडा, एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। कइसे? इहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़ सकत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात हे अउ लोग लइका बनात ततकी जुवार जम्मो देवता पहुंचे लग गे। त्राहि माम प्रभु, कथे काबर आए हो जी? का करन का, वो तो मारत हे। कोन ह? तारकासुर। काबर? नाचा देखेन तेकरे बर। अच्छा बनिस। देवता मन ला एकरे सेती भगवान अमृत पियाय रिहिस जी, नाचा देखे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता हो करम ला बिगाड़ डारे, अइसे किहिस नी, त ओकर मरना काकर हाथ में हे महाराज? बता देते किहिस नी, तब कहे लगे, वो तो वरदान मांगे हे भइया। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। देवता मन सुकुरदुम होगे गा। शंकर जी के पत्नी सती जल के राख होगे का जी कहा? शंकर जी के बड़े बिहई, वो तो जल के मर गे। अउ शंकर जी बन गे बैरागी, भूल के नी करे शादी। अउ शादी नी करे त मई लोगन नी आए, मई लोगन नी आए त लइका नी आए, अउ लइका नी आए त मरे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, सती अपन मइके में जाके मर गे। हव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे जादा दई घर, दई घर कथे ना, वो मरथे। हव, एती ल देखना, वो अंते ल देखथस। ले फिट करो तब बनी। वो तो सब जनी मन ला देखथे। ए भगवान वाला कुर्सी ल टार दे, हाथ लगे हे। हव। देवता मन कहे लगे, तारकासुर के मरना शंकर जी के ओकर बेटा के हाथ में। देवता मन कथे, शंकर जी के पत्नी सती, वो तो जल के राख होगे। जे जा मइके में जाके मर गे सती हा, जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। तुमन ला कहा, ओमन तो अपन दई घर में हे बिचारा मन। हव, कई झन माता के आदत रथे, हे नी? हमर माँ घर, माँ घर, हर बात में दई घर, हे नी? वाह, हमर माँ घर, वाह, बोलेरो ले हे ते। कहाँ, कहाँ इहाँ दे दी बहिनी, कहीं नहीं हे, इहाँ कहाँ। ओमे पति के अपमान होथे। बड़े घर के बेटी अमीर घर जात हे, है नी? गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे। अउ जइसे पति राखे तइसने समय बीता। माता पिता कन्यादान कर दिस त ओकर बोझा उतर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे पति राखे तइसने समय बिताओ। त हर बात में कई झन माता मन अपन दईच घर के बड़ई म मर गे। हव, हमर माँ घर, हमर माँ, नी सके ते ददा मन भदा भद देथे अउ जा, उधार रहे रह तोर दईच घर। इहाँ तोर सुखे नइ हे, काबर रबे ते। हर बात में कई झन धान लुए ल जाही, हंसिया नी चलही, तेकर बर कथे। अब्बड़ डेना डेना पिराथे यार, त नी लुवत रहे रे, तोर माँ घर, वा हमर माँ घर, जोरदार हंसिया बहिनी खींचे नी लागे ते। त ऊंचे नी लूते दुख ही, इहाँ कार मरे बर आए। अब बासी खाए ल बइठ गे, खेत खार में बांट बिराज के खाबे त अब्बड़ मिठाथे। कोनो चटनी ल दे दी, चटनी ल दे दी, तेला गोठियाही। अइसने कोनो चटनी रही या हड़ही, हमर माँ चटनी डारे बहिनी, वहाँ गलगला फोकला निकल जाए। तब बरनी मुँह नी डार रते, इहाँ कार मरे बर आए। हर बात में दई घर, दई घर कथे, नी सके ददा ते मन भदा भद देथे अउ जा। इहाँ तोल सुखे नइ हे, तू उचे रह। टूटा दान होथे, अउ का? तलाक होथे, हाँ? ये दे 3-4 महीना होत, हम पेपर में पढ़े हन, नावा नेवनिन के तलाक हो गे। एक हफ्ता हो रिस कोर्ट मैरिज हो रिस, एक हफ्ता बीतन नी पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता होय शादी होय, अउ किस ले तलाक दे रहे हो? कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "नहाई नहीं दुखही।" अब एक हफ्ता नी नहाही ते माईलोगन ल कते राखही कथों। कइसे? नी नहाय तेकर सेती तलाक हो गे, त पति अउ पत्नी में सुमति नी रही, गिरस्ती चलही, त सुमति राखो। त गा। अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। राम हो सिया राम। तहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। राम हो भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। ये जमने दीवाना कुंदन बन जाए। ये जमने दुनिया दीवाना कुंदन बन जाए। ओ, ये जमने दुनिया जीवन कुंदन बन जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। दुनिया की जय। सुंदर। देवता मन कहे लगे, महाराज, कोई तो उपाय बता दे। कथे, मैं उपाय मैं नहीं बता सकों भैया, तुमन जा विष्णु जी करा, नारायण कर जाव, उही उपाय बताही। त चल न गा तहूँ। कथे, मैं नहीं जांव। अब्बड़ अकन लोग लइका बनाए का डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाए रहबो त भेजबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता चले लगे भगवान नारायण के दरबार। तब श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। भगवान शेष के सइया म सुते हे, हजार मुड़ी के सांप। एती देख ना, वो सांप निकले, अंते ल देखथस, हजार मुड़ी के सांप, है नी? अउ सांप में भगवान नारायण सुते हे। कई झन विष्णु ल मजाक करथे, वह सांप में सुते रही, सांप में सुतही तेकर मजा रही। चल तो पीपीटी में सुत के बता ते, हमन मरहा सांप सन नहीं सुत सका। हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही, अउ भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नहीं सुते। ओला देख, वो 11 दिन ले आहे त लीब लाभ नहीं करे। हाँ, कई झन तो लड्डू धर रथे ते, ये धर रथे, दूसरा खा देथे। देखते अच्छे बेचारा कैसे करे, वो तो देखे बर दुनिया ठेका ले। त गा दिन अउ रात, अब ये जही तहन ओकर दई हे, दुर्गा दई, वो ऐसे करे। त गा ये दुनिया ल देखे के, है नी, अउ मन ठेका ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन में शंकर जी आई, तहन ये आगे, है नी, कार्तिक में वो आई, कल बड़े वाला, है नी, हाँ, शंकर जी, पार्वती, ये शंकरे परिवार ह पूरा ठेका ले हे गा 12 महीना के, सब दुनिया ल देखे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ऐसे देखते रथे। हमन ला आथे, एक कनी होन दे तहन बीमारी झपही। आई, आई, आई। ओंघाथस का? नहीं, देखत हों कहे। एक कनी अउ होन दे तहन शुरू हो जाथे कई झन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवी देवता मन नहीं सुते, दिन अउ रात दुनिया के निरीक्षण करत ओमन। फेर वो सुरहुती के दिन गाना बना हे, गौरी गौरा बइठे नहीं इहाँ, गौरी गौरा। अउ पहिली गाथे ते वेद पुराण में बरनन हे। तब ये कपतरी अइसे सब गाथन नी। दुई पतरी रैनी भैनी राय रतन, दुर्गा देवी तोर। कहाँ जात? आही? आही नहीं कथे। अउ नहीं आही सोच ले, जमानत लेथों तेमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ले ठीक आही जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पहिली गाथे ते वेद पुराण में बरनन हे। दुई पतरी रैनी भैनी राय रतन, दुर्गा देवी तोर शीतल छाँव, चौकी चंदन पिढ़ोली गौरी के होथे मान। अब तो लइका मन घलोक पढ़त स्कूल मन। हाँ, पढ़े रबे बेटी, ससुरार जाबे तोर ससुर के मुड़ी में चौंर चघाबे। कइसे? अरे सीखे रबे तब चढ़ाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ गाथे, कइसे? गौरा सूते मोर अइसने कथे नी, ते सुत, फरा रोटी ल खाओ, मारो दा। देवी देवता सुतही, वो दुनिया ल देखे बर आय। एक ठन अउ गाथे, बाजा सुते वो बजनिया सुते, अइ नी, बजनिया सुतही, बाजा सुतही वो। अबे ढोलक कतिस मोला रात दन पीटत हो भइया, मैं सुतत हों कही त ढोलक वाला कोन ल बजही एला? बाजा ल कतको जुआन बजाओ त बाजही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता नहीं सुते, दिन अउ रात दुनिया के निरीक्षण करत। शेष के सैया म भगवान आराम करत हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे, नारी बर एक धन धरम। तब अजी एक ही धरम, एक व्रत नेमा, रामा हो। एक ही धरम, एक व्रत नेमा, रामा हो, सिया रामा। काय बचन मन पति पद प्रेमा, रामा हो, सिया रामा। काय बचन मन पति पद प्रेमा, रामा हो, सिया रामा। काय बचन मन पति पद प्रेमा, रामा हो, सिया रामा। काय बचन मन पति पद प्रेमा, रामा हो, सिया रामा। दुर्गा मैया की जय। सुंदर नारी बर एक ठन धरम बताय हे रामायण में, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगा के तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन कमात धमात हन ते। या, वो रात भर नहीं लगड़ाय गा, ले भई आराम कर कही। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दम मोरदार था। एक कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वहाँ गली में निकल जाथे कई झन माता मन। मुड़ाल गे हे, देखत रहो। कमाय धमाय रबे या खाय के जुआन घूमत रथे कही। अब गली में चिल्लाबे ते एको झन अउ निकल जाथे। अई कोन ला कथस दीदी? कथे उही तोर बड़े उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आहे कही। अउ साखी गवाही होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खाई ते खाई संखरी लऊ लगा दी। आबे करी बिचारा हा, फेर तो कथे जान ओकरे घर खाबे, खाय पिए के बेरा नी जाना। अरे हे ना वो, संगा साथी में बइठे लागथे, कइसे करबे? अउ हेरी दिही त अउ सुत जथे। खाय ल नी दे से कथे लइका ह रोवत हे, नी देखत हस? आधा रात के लइका रोही जी सुत गे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो। एक दिन देबे तहान तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन ना कतका कन देते। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ बचा दी पति जूठा प्रसादी, ओ नारी बर महाप्रसाद। पति जूठा प्रसादी। उमे ते हेर अउ खा। पति जूठा बचा दिस, तेमे हेर अउ खा। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। अउ कुड़ेरा वाला कहि दे त मंदवा के थोरे केहेंव बबा, हे नी? बने आदमी, देवी देवता, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना नहीं, हे नी? अब ते कोरोना मरत हस त ओला थोरे मारबे बबा, समस्या हे अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता चरण दबात हे, ओतके जुवार जम्मो देवता भगवान नारायण कर पहुंचे लग गे। नारायण श्रीमन नारायण। नारायण श्रीमन नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। भगवान ला पाँव परी देवता मन कला देख के विष्णु जी कथे, "आव, आव, सब कइसे आय?" का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तोन, अइसे, अइसे, अइसे। ओ तो दूसरा थे का? कथे, "कोन हे?" तारकासुर। काबर? नाचा देखेन तेकरे बर घुसिया गे विष्णु जी हा। एकरे सेती तुमन ला अमृत पिया रहे हों जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता हो, करम ल बिगाड़ डारे। का किहिस ब्रह्मा? कथे ओकर मौत हा शंकर जी के बेटा के हाथ में हे किहिस। अरे त शंकर जी के पत्नी सती जल के राख होगे। शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त पुत्र नी आय, अब पुत्र नी आय त मरे नहीं, कइसे करबो? एकरे सेती उपाय ल बता देते महाराज, कोई तो उपाय बता। विष्णु जी कथे, एके ठन उपाय हे। का? शंकर जी के समाधि टोरो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अब समाधि टूटही तहन गोठिया बतरा दूं मैं। त कोन जाही समाधि टोरे बर? विष्णु जी कथे, कोन रे नाचा पार्टी बनाही देवलोक में? जम्मो झन काम देवता के नाव ले दिन। काम देवता कथे, मैं एके झन थोरे नाचे हों जी, तुमन नचवाय तब नाचेन। हाँ ते जा, शंकर जी के समाधि टोरबे। मैं नी जांव गा, मरी जाहूं। कथे, हव मर जाबे जा, दुनिया के कल्याण करे बर देवता मन प्राण ल देव। मैं नी जांव गा, मैं मरी जाहूं। कथे, हव मर जाबे। अब मरबे तेकर फायदा बतात हों, सुन किहिस। देवता मन कथे, मरही ते का फायदा पाही बबा? डोकरा मरथे त ओकर टूरा पइसा कौड़ी ल पाथे, मरइया का फायदा पाही? अब विष्णु जी कथे, मरबे तेकर फायदा, का फायदा हे महाराज? तब तो कहे लग गे, अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं। अब कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न रही। सही कथस महाराज? कथे, हव। अब तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं किहिस। देवता मन कथे, एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हे। एक घांव मरबे त मैं काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे? कइसे? जा। तब तो काम देवता एक जानत रहिस मैं मरहूं कही, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच बान धनी धनुष हे नी, अउ ध्वजा धरे तेमे मछरी के प्रतिबिंब हे। रति अउ काम दोनों चले लग गे कैलाश। हाँ, भगवान के चरण कमल में जानवी साहू, परिधि साहू, चेतना साहू अउ स्वर्गीय प्रिंस साहू के ओर से 151 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। कुंदन निर्मलकर 50 रुपया, तामेश्वर निर्मलकर 50 रुपया, गुलशन भाई के ओर से 10 रुपया, भूपेंद्र साहू, मनीष अउ नारायण के ओर से 51 रुपया द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया तोरे, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम देवता एक मन के आगर चले जात, मरहूं त मरहूं, भगवान के बेटा बनहूं। चले जात हे कैलाश ददा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी। भोले बाबा। हम हैं सरना तिहारी हो, हम हैं सरना तिहारी, तिहारी, हम हैं सरना तिहारी। हम हैं सरना तिहारी हो, हम हैं सरना तिहारी, तिहारी, हम हैं सरना तिहारी। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। अरे लगे कैलाश, कैलाश में कि शिव जी आँखी मूंदे हे अउ माला जाप करत हे, अइसने माला। ए दे, हमरो गुरुजी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोरे जपबे वो, भगवान के नाम। आँखी मूंदे हे शिव जी अउ माला जाप करत हे, सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भगवान राम राम जाप करत हे। हाँ, का नाम? हाँ, गुप्त दान अर्पण करे हे माता जी के ओर से। अउ भेजबे एको झन ला कथे। मोरो गिराहिक ला बनाहूँ त तो वो हाँसथो। अब वो बिचारी टकराहा करत हे, आई जाथे तो दई कही, अउ वही कहा। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उत्तम अउ रोहन निर्मलकर परिवार के ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। शंकर जी समाधि में लीन हे अउ समाधि में लीन रहा तब तपस्या में बइठे। काम देवता नाचत भले नाचिस गा, नी सकिस समाधि ल टोरे ल ना, त उठाइस काम के बान अउ हृदय में चला दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हृदय में बान, त शिव जी के हृदय में काके निवास हे? राम के। अउ इहाँ बान चलिस ना, समाधि टूट गे शिव जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव समाधि टूटी तब नेत्र खुल गे। कोन हे मोर तपस्या ल टोरने वाला कहि? त्रिनेत्र, यहाँ शंकर जी के बीच माथा म आँखी, यहाँ दे। एमे मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। वो जादा गड़बड़ करे ल धरथे, तेकरे बर ढीलथन हम, हे नी? अब कथा ल बिगाड़बे त कइसे नी ढीलबे? चंचल ले सागे काम देवता जी, अउ चंचल ले सागे रति हाथ जोड़िस, भांटो कहे, ओकर बड़े भांटो नी होथे वो, दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहा। ये शब्द म अर्थ हे, ते बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जियाए, मरही। तोर बबा नी बांचे। मरबो कहिके सबो जानत हन, तेला अउ जीजा कहिके प्रेशर करबे। नी जिए, दीदी अउ भांटो, भांटो कथे काय नोनी, तोर साढ़ू ले दे कथे, मैं नत्ता गोता नी देखूं, अधर्म करही तेकर बर। अधर्म करिस मर गे। त मैं कइसे करूं कथे, ले रे सारी सखा, मोर वरदान हे। द्वापर में कृष्ण अवतार ली, अउ कृष्ण अवतार ली ना, तेकरे बेटा बन के, प्रद्युम्न बन के काम देवता जनम ली। उही तोर पति हे, सही कथस भांटो कथे, त लबरा समझेस रे, एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों ते। जा, तब रति चले लग गे, देवता मन जान डारिन, शंकर के समाधि टूट गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। समाधि टूट गे कहिके जानिन, तब देवता मन कथे, चलो जी शिव जी ल कबो कथे नी जा, अब भी उद्दे ले से भइया एक झन। हमर चनचनात ले हो जाबो, हे नी, भुर्री बर जाबो। त कोन ला लेगबो कथे, देवता मन ला चलो। ब्रह्मा अउ विष्णु जी निवेदन करिस, महाराज, चल न गा, शंकर जी के समाधि टूट गे, हमर मन के सेती गोठिया बतरा देबे। विष्णु जी कथे, ले भाई चलो। आघू म विष्णु जी, पाछू में ब्रह्मा अउ सब देवता साथ चले लग गे, कहाँ कैलाश चले जात। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। ओम नमः शिवाय। एला बजाय कर, उही मोर पावर हे दाई ददा। हम मन कर आर्गन बेंजो वेंजो नहीं हे, अतकी झनन मरन चाहे बांचन। अबे ताली ल अइसे बजाओ, हाथ ऊपर जोरदार ताली बजा, हे नी? हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः। कई झन तो ये चीज कर कर, कइसे कहीं फूली नथली लेग जाही का? अरे कम से कम भगवान, हाँ, रेंगथे ते मन ह, हे नी? एला जोरदार बनाए भगवान ए हाथ ला, एला बनाइस ते बनाइस, ये बिन कब्जा कपाट, ये दे, लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ऑटोमेटिक। एला देख के दुकान वाला मन शटर बनाए, ओकर बबा घर ले बनाथे। ये भगवान के शटर, लब ले मुंदाही, बट ले उघरही, ये दे, ऑटोमेटिक। अब बीच में नींद हे दाई ददा हो, बीच अइसे मुंदाथे त नींद परथे। दुने को जन अइसे बटेर के सुतथो अइसे, नहीं त आज काड़ी लगा देबे ले तो कहा कइसे नींद परबे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रबे। ये तन ल भगवान अनमोल बना दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती शिव जी पूजा करे बर मंदिर चले लग गे दादा। तब ए नांग वाले बाबा, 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 ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजाओ। डम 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 डमरू बजाओ। डमरू बजा के सबला नचाओ। डमरू बजा के सबला नचाओ। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। भोला ला चढ़ाबो गा, बेले के पतिया चढ़ाबो। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा, बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजाओ। डम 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 डमरू बजाओ। डमरू बजा के सबला नचाओ। डमरू बजा के सबला नचाओ। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। मैया की। सुंदर शिव जी विराजमान हे। मंदिर में गिस त बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। मंदिर वाला जाओ तो बड़े वाला घंटा, अतकी बनी ठिनी ले छेरी घंटी का, बड़े वाला घंटा, ठना ना ना। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगा हे ते काय, माता जी चंदन आप मन लगाथे, दाई मन। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े, त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ल देखो, दीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, जीवन के मुक्ति। तब चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो रघुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, दगा न देगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, भारत के दगा न देगी। दुर्गा मैया की जय। शिव जी पूजा करे बर पहुंचे लगे पार्वती मंदिर में, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ शिव जी के मस्तक में चंदन लगाइस, पूजा करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भोलेनाथ, मोला कब प्राप्त होबे? त जइसे माता पिता मन रथे ना, तइसने आचरण में लइका ह ढलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। हमन दई ददा मन बने नइ हन, हमन कथन हमर लइका बने बने, तोरे म ठिकाना नइ हे, लइका ह काला बने बने। माता पिता संस्कार बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन के पहिली गुरु कोन? माता, दूसरा गुरु पिता, तीसरा गुरु वो अनार के आ कथे ते। 2 साल ले लॉकडाउन होगे, कहाँ का अनार के आही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। एक झन उसने माता रहय, वो समूह में जुड़े रहय, समूह अउ ग्राम संगठन, सुकुरदुम हो जथो। तुंहर गाँव नइ हे का? हवे ना? वो जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ला सजा होगे। ले निया चाय बना के, वो मीटिंग हे ते ह। सब झन चल दिस, मैं अध्यक्ष हंव, ते ह कहात हे। हाँ, ते चाय ल बना पी अउ मर घर में रहे रहो, मीटिंग जही हो। बनिहार नइ मिले हमर डहर, चल न बहिनी, आज एक बार वहाँ मिल जाओ बहिनी, मैं सचिव बने हंव, पइसा निकाले जात हे। वो अनार के आ ल नइ जाने, तइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल। हमर गाँव डहर इहाँ पढ़े हे गा सब झन। हमर गाँव डहर के बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले बहिनी, पेट्रोल भर दे कबा, मैं जानो बहिनी, चपरासी ल भरवाथों कहियो। अउ ओकर मेकअप ला देखबे त कैशियर ला जा। त गा, उसने समूह में जुड़े रहय एक झन माता, ओकर नानचन लइका, वो लइका घलोक लेके मीटिंग में, अउ समूह वाली मन बइठे, हफ्ता पइसा जमा करत, दुए झन के जमा करिस तहन वो टूरा कहे लग गे गा, वो लइका गे रहय ते ह। मम्मी, कथे काय? इक्की, नानचन लइका नइ होथे वो, पेंट वेंट ले हेरे ल जानही तब बिचारा। मम्मी, कथे काय? इक्की, हाँ ले चल बेटा, कहिके लेगिस, इक्की करवाइस। दुए झन के फेर जमा करिस, वो टूरा फेर किहिस गा। मम्मी, कथे काय? इक्की, एक घाव नइ करते तो कहा घेरी बेरी चल, फेर केचकत लेगिस वो। अउ फेर इक्की करवाइस, फेर आइस, फेर दुए झन के जमा करे हे, एक कनी बीतिस हे, तहन वो टूरा फेर किहिस गा। मम्मी, कथे काय? इक्की। घुसिया गे ओकर दई, कहाँ कहाँ तो कहा इहाँ आ गे। चल कहिके लेगिस, समूह वाली मन घुसिया गे। ये काबर लाने हो इहाँ अपन लइका ला? इक्की चिक्की कथे तेला। हमन मीटिंग नइ बनत हे किहिस गा। अउ उसने किहिस त कनौट नइ लागिस हो, अपन के लइका कइसनो रहा, दूसरा बोलथे त अच्छा नइ लागे। अब घर में आइस तहन वो लइका ल कहे लग गे, ये बेटा, कथे काय मम्मी? इक्की लागी त इक्की जाहूं कहि झन कबे रे। त का कहूं मम्मी? गाना गाहूं कहि कबे। तहन मैं जान डारहूं कहा। ओकर दई सिखोथे वो लइका ला। इक्की जाहूं कहि झन कबे। त का कहूं? कथे गाना गाहूं कहि कबे। तहन मैं जान डारहूं। बिहान दिन फेर मीटिंग में लेगिस वो लइका ला। समूह वाली मन बइठे, हफ्ता पइसा जमा करत। एक्के कनी होइस तहन वो टूरा कहे लग गे गा। मम्मी, कथे काय? गाना गाबो, अइसे किहिस गा। अउ गाना गाबो न किहिस तहन ले चल बेटा कहिके लेगिस। समूह वाली मन कथे, "आ, ई कन्नी गातिस, हमू मन सुनतेन।" वो का गाना हे तेल ते थोरे जानत हा, वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे ददा, इक्की लागे तेल गाना गाबो न कहा। हे नी? अब तीजा आगे, तीजा। मुड़ी ला डोलावो, लुगरा ल कइसे मोटरा के लाने। हाँ, डोकरी दाई के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम? सुकारो। जोरदार। पहिली के नाम हा चौथा पना म सूट करे। कतक जोरदार नाम। वो लइका रिहिस होही तभो किहिस होही, "ये सुकारो!" अइसे कहे। हे नी? जवानी अवस्था होगे तभो फब गे, "ये सुकारो!" अइसे कहे। हे नी? अब बुढ़ापा होगे तभो पुकारो। हे नी? सुकारो। कतक सुंदर। पहिली के नाम माता मन रखे गा जोरदार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।